नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते अज्ज इक बारी परतियै में ते मेरे सैहयोगी शमी धमीर होर हाजर न ऑपरेशन डोगरी शब्दें दा लेइयै तुं'दे आस्तै। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करचो ते रोज इक नमें शब्द कन्नै अस तुं'दी मलाटी कराने होन्ने, आपूं बी सिक्खने होन्ने, तुसें गी बी सखाने दी कोशट करने होन्ने। ते शमी जी, अज्ज दे शब्द दी जेकर में गल्ल करां, मौसम बड़ा, सवेरे थमां गै दिक्खने गी जेकर गल्ल करां ते जम्मू च खुशगवार मौसम रेहा, लेकिन कुतै ना कुतै त्रासदी जेह्ड़ी इक त्राहिमाम जेह्ड़ा अमरनाथ यात्रा करदे वक्त श्रद्धालुएं गित्तै कल 5:30 बजे जेह्ड़ा दिक्खने गी दृश्य थ्होआ हा, कुतै ना कुतै हर इक दे दिल च इक डर, इक खौफ जेह्ड़ा ऐ ओह् जरूर पैदा करी गेआ, क्योंकि जेह्ड़े दक्ख सामनै आवा करदे हे ओह् उं'दा जेह्ड़ा पानी दा शलापा हा, जिस चाल्ली कन्नै कल दा साढ़ा शब्द हा शलापा, ते पानी दा जेह्ड़ा शलापा हा, जेह्ड़ा बाबा बर्फानी दी गुफा दे साइड थमां जि'यां जिस चाल्ली दा बहाव होआ करदा हा, ओह् अपने आप च गै इक ऐसा दृश्य हा जिसी दिक्खियै हर कुसै दी आत्मा जेह्ड़ी ऐ, हर कुसै दा जेह्ड़ा इक मानसिकता ऐ, ओह् डरा करदी ही। ते उस्सै चाल्ली कन्नै अज्ज दा जेह्ड़ा शब्द अ'ऊं तुप्पियै लेआंदे दा ऐ, ओह् ऐ गलाया। ते गलाया थमां मैक्सिमम ऑडियंस साढ़ी समझी गेदी ऐ कि शब्द बड़ा सिंपल जेहा ऐ, यूनिक हैन्नी ऐ, बस सौखा जेहा शब्द ऐ। शमी जी, फटाफट ऑपरेशन करी देओ ते गलाया शब्द केह् ऐ, एह्दे बारे च जानकारी। जी। सभनें तो पैह्ले रोज दी तरह प्रियंका जी, तुसें गी ते साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों नमस्ते, जय डुग्गर, जय डोगरी, जय। जय भारत। जी। प्रोग्राम शुरू कीता तुसें कि बड़ी शैल गल्ल कीती ऐ कि कल जेह्ड़ा हादसा होआ, ओह् उ'नें हर इक माह्नू गी, कुसै बी मजहब दा बेशक्क की निं होए, उ'नें इक दिलै तक ओह् बड़ा इ'यां ओह् गलांदे न कि दिलै तक ओह् लग्गा कि बड़ा गै गलत होआ। पर खबरै ओह्दे च साढ़े लोकें दी किश गलती होई सकदी ऐ, साढ़े शा कोई भुल्ल होई सकदी ऐ, जेह्ड़े भोलेनाथ होने थोह्ड़े जेह् अपने गुस्से च होई गे, ते अस इ'यै गलाई सकदे। फ्ही दूसरे तरीके कन्नै कि पॉजिटिव सोचदे कि खबरै जिं'दे उत्थै जाइयै लिखी दी ही ते उ'नें इ'यां लिखी दी ही, पर जेह्ड़ा तुसें आखेआ दृश्य हा दिक्खने आह्ला, बड़ा खौफनाक दृश्य ऐ, जेह्ड़ा डरावना दृश्य हा, एह् रब्ब कुसै गी निं दस्से, दोबारा कदें निं नेहा दृश्य लब्भना चाहिदा। ते असें अपने गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों उ'नें जेह्ड़े इस दुनिया च नेईं रेह्, इस हादसे च स्वर्गवास होई गे, असें उ'नेंगी श्रद्धांजलि बी दित्ती ते कामना कीती गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफा कि जेह्ड़े जख्मी न ओह् तौले शा तौले ठीक होन ते जेह्ड़ी साढ़ी एडमिनिस्ट्रेट ऐ, साढ़ी पुलस ऐ, साढ़ी आर्मी ऐ, एनडीआरएफ ऐ, इ'नें बड़े अच्छे तरीके कन्नै अपना फर्ज नभाया। ते हर बेल्ले जि'यां तुसें अज्ज दा शब्द दित्ता गलाया, ते साढ़े प्रधानमंत्री होरें उ'नें गलाया कि जेकर अपने गवर्नर होरें कि जेकर कि तुसें गी कोई बी कुसै किस्म दी जरूरत ऐ ते में तुं'दे कन्नै इस वक्त आमने सामने इस किस्म दा कि तुस बस गल्ल करो, तुसें केह् लोड़ ऐ। ते ओह् उत्थुआं गै गला करदे हे इ'नेंगी, गवर्नर होर, ते गवर्नर होर इत्थुआं उ'नेंगी गला करदे हे। फिर अमित शाह होर जेह्ड़े होम मिनिस्टर न, ओह् पूरा उ'नेंगी पूरे तरीके कन्नै अपनी जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेट ऐ, उ'नेंगी गला करदे हे कि तुसें पूरे तरीके कन्नै अपना इस वक्त पूरी तरीके कन्नै रक्षा करनी ऐ, अपने लोकें दी मदद जेह्ड़ी करनी ऐ। मदद करनी ऐ, रक्षा करनी ऐ, सभनें तो पैह्ले बचाने दी कोशिश करनी ऐ। ते एह् उ'नें गलाई दित्ता हा। इस करियै तुसें शब्द बड़ा शैल कुड़ेआ कि आई जाइयै साढ़ा शब्द दिक्खो क्लियर होई गेआ लोकें गी कि गलाना होआ आखना। ते इस करियै असें इस करियै इ'यां गलाया कि साढ़े प्रधानमंत्री होरें गलाई दित्ता कि जेकर कोई परेशानी होग ते गवर्नर जी तुसें असेंगी दस्सो। ते इ'यां गै अमित शाह होरें बी गलाया ते इ'यां अपने राजनाथ सिंह होरें बी गलाया ते बाकी साढ़े चैनल दी तरफों असें बी गलाया कि उ'नेंगी श्रद्धांजलि साढ़े चैनल दी तरफों जि'नें इस हादसे च अपनी जान खोई। अस आखने आं भगवान जेह्ड़े पिच्छे जिंदे जां कुसै दा बब्ब, कुसै दी मां, कुसै दी भैन, कुसै दा भ्राऽ, कुसै दा चाचा, ताया, मामा, कोई ना कोई जुदा बी होग, उ'नेंगी सैह्न शक्ति दे भगवान, उ'नेंगी इस एड्डे बड्डे दुख दी घड़ी च कुतै ना कुतै ढांढस बधान। ते उस स्हाब कन्नै जि'यां तुसें गलाया, शब्द दा गलाया, अर्थ समझाया कि आखना, जि'यां प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी गलाया, तमाम जेह्ड़े रक्षा विशेषज्ञ उ'नें बी गलाया, ते हर कोई गला करदा ऐ कि उ'नेंगी बचाने दी कोशट करो। बड़े सारे दक्ख बी असें दिक्खे न कि केइयें गी मलबे थमां बाह्र कड्ढेआ। शमी जी, तुसें आपूं बी दक्ख दिक्खे होने, मलबे थमां बाह्र कड्ढेआ ते ओह् जिंदा हे ते किस चाल्ली कन्नै घबराई गेदे हे, किन्ने सारे माह्नू जेह्ड़े यात्रु घबराई गेदे हे। ते अज्ज जेह्ड़ा सवेरै बडलै जत्था रवाना कीता हा, ते गल्ल करचै जेकर एह् जत्थे च शामिल जातरुएं दी, उं'दे उत्साह च कोई कमी निं आई दी। तुस आपूं बी गल्लबात करने आस्तै गेदे हे, तुं'दा में लाइव दिक्खेआ, तुसें गल्लबात कीती, शरधालुएं च किसे किस्म दी कोई कमी निं ऐ उत्साह दी, अजें बी जोश बरकरार ऐ कि उं'दा इ'यो गलाना ऐ कि भगवान भोले दे चरणें च जे साढ़ी मृत्यु बी होई जाए, तां बी कुसै गल्ल दा कोई खौफ निं, तां बी कुसै गल्ल दी कोई गिला निं, क्योंकि उं'दे चरणें च असें हाजरी लांदे होए, उ'नेंगी नतमस्तक होंदे होए असें अपने प्राणें दी आहुति दित्ती ऐ। ते मतलब हिंदू धर्म दी जेकर एह् गल्ल करां, सनातन धर्म दी जेकर एह् में गल्ल करां, ते कुतै ना कुतै इक ऐसा धर्म ऐ जिदे च कोई चीज माड़ी बी होआ करदी होग ते ओह्दे च बी अच्छाई ऐ जेह्ड़ी, ओह् तुप्पी लैंदे न, तुप्पी लैंदे न, गलाई लैंदे न। जी। हां, इस करियै आखदे कि हमेशा बी पॉजिटिव सोचो, बी पॉजिटिव गलाओ ते बी पॉजिटिव, क्योंकि जिसले तक तुस हर गल्ल गी बी पॉजिटिव सोचगे, हर गल्ल गी पॉजिटिव सोचगे, जेकर तुसें कोई गाल कड्ढी आग ते तुस आखो, "खबरै ओह्दे कोल गलती होई गेई ऐ, उ'आं माह्नू चंगा हा।" ओह् दिक्खो, तुसें पॉजिटिव सोचेआ ना कि तुसें उसी इक जवाब होर दिंदे, उ'न्नै दो देने, दो कन्नै चार देने, ते ओह् गल्ल बक्खरी होई। बड़ी शैल गल्ल कीती तुसें कि असें अपने, कोई बी धर्म ऐ, ओह् कोई बी धर्म ऐ, कुसै बी धर्म च एह् निं लिखे दा कि तुसें अगर कोई गाली कढदा ते उसी तुस दो गालीं कड्ढो। हर धर्म च एह् आखदा कि जेकर होई सकदा ऐ कि माफ करो। बड़े-बड़े पैगंबर होए, बड़े-बड़े रिशी मुनि होए, उ'नें इ'यै आखेआ, जेकर तुसें कोई किश आखी जंदा ते कोशश करो उसी माफ करने दी। बिल्कुल जी, बिल्कुल। फिर ओह्दे च, नुहाड़े च ते साढ़े च केह् फर्क रेही गेआ? जे रिशी मुनि पैगंबर बी नेही सोच रक्खन, बड़ी परानी, शमी जी, गल्लबात जेह्ड़ी बड़ी परानियां परानियां चलदियां आवा करदियां न ते बड़े लोक गला करदे न। मतलब जिस स्हाब दे गलाने दा जेह्ड़ा इक अर्थ कड्ढने दी कोशट ही साढ़ी, ओह् एह् ही कि बड़े सारे मनु गलाइयै चली बी गेदे न, गला बी करदे न, यानी कि सनेहा देआ बी करदे न कि जेह्ड़ी कोई बी तुं'दे कन्नै कोई बी गल्लबात होंदी ऐ, ओह्दे च अच्छाई तुप्पने दी कोशट करो, ते जे तुस अच्छाई तुप्पने दी कोशट करगे ते ऑटोमैटिकली तुं'दे कन्नै अच्छा जेह्ड़ा ओह् होई जाग। ते फिर बी मता मता शुक्रिया शमी जी, अज्ज दे इस गलाना गलांदे न समझाने गित्तै। जी, जी। जी कहो, जी कहो, ना कहूं से दोस्ती, ना कहूं से बैर। बिल्कुल जी, बिल्कुल, बिल्कुल। ना कहूं से दोस्ती, ना कहूं से बैर। बिल्कुल। ते मता मता शुक्रिया शमी जी, अज्ज सानू गल्लबातां बी समझाने आस्तै ते फिलहाल इक पॉजिटिविटी दा लैक्चर देने आस्तै बी, जां फ्ही गलाई लैओ कि इक उपदेश देने आस्तै मता मता शुक्रिया। कल परतियै 8:30 बजे में ते मेरे सहयोगी शमी दमीर होर हाजिर होई जागे लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस सानू दोनें गी इजाजत देओ। जय डुग्गर, जय मां। जय डोगरी, जय भारत।